का करत रहे लाडो? ए? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक और नया ब्लॉग मा। आशा करत हूँ आप मन ला पसंद आही, पसंद आही तो लाइक कर दे, शेयर कर दे, कमेंट करके बता संगवारी हो कैसे लगिस तेला। अभी बिस्तर ह नहीं ठीक करे संगवारी, मैं उठे हूँ तो सीधा नीचे भागे हूँ, काहे के सांप हवय। वो वाली वीडियो मैं आगे डाल दे हूँ संगवारी हो, अपन देख ले हा। बहुत ही बड़े सांप हे संगवारी हो, आगे अपन वीडियो में देख ले हा। और खुशी के पापा हा मूली काट के रखे हवय, देख सकत हव। अउ बनाबो हमन सब्जी आज मूली अउ मटर। मटर ल मैं रात के छील के रखे रहे हवं। ठीक संगवारी हो, मैं हा काम कर लेत हूँ। तो संगवारी हो, मैं बिस्तर ला ठीक करत हूँ। देख सकत हव, कुछ देरी होए मोला सो के उठे। अउ लाडो ला इलंग सोवाथव, छोटे से कथरी बिछा के, काहे को सुसु कर देथे ना कभी कभार, आज नई करे हवय। अउ मैं हवा बनात हव खाना, देख सकत हव, मूली अउ मटर बनात हव संगवारी हो। मूली ला जादा काट दिस खुशी के पापा हवा। देख सकत हव, अभी हरा हरा धनिया, मेथी अउ मिर्ची में बहुत ही अच्छा लगत हे संगवारी हो सब्जी हवा। संगवारी हो, खाना ह बन गे हे, सब्जी हवा, मटर हवा पकत नइ हवय, त अउ पानी डाल के मैं हवा ओला चुरोए बर रखत हवं। खुशी के पापा अउ लाडो हवा देखत हवय सांप ला, काहे के नीचे में कुछ आदमी मतलब आए हे पारा के, ओमन देखत हे सांप ला, त ओमन भी झांकत हवय। अउ एती पसाए हव, बर्तन वगैरह सब पड़े हवय। देख सकत हव लाडो कतना लागे हवय, गिर गिर जाथे संगवारी हो। देख सकत हव दोनों बाप बेटा खड़े हे करा, अउ एती बनत हवय घर। देखत हव पारा के बनाए हवय देखे बर सांप ला। आगे आप मन ला वीडियो मिल जाही सांप के संगवारी। लाडो देखत हव, लाडो के कतका लागे हवय ना लाडो। ये कपड़ा ठीक करत हे अपन। तोपत हे। संगवारी हो, देख सकत हव, सांप निकले हवय तेला, अउ का सांप हे तेला आप मन कमेंट करके बताहा। मोला तो नाम पता नइ हवय संगवारी हो, आप मन ला पता होही तो कमेंट करके बताहा। सुबह सुबह से आ रहिस हे संगवारी हो, बहुत टाइम म गइस हे। संगवारी हो, अभी मैं हवा छत म, अउ बरी ला मैं हवा सुखाए बर डाला संगवारी। एक एक ठो पलटा पलटा के रखत हव, काहे कि नीचे के साइड हवा नइ सूखे हवय, एकर वजह से सबला एक एक ठे जमा के रखे ल पड़ही संगवारी हो। अच्छा से धूप पड़ही तब सुखाही, तब जाके ही सही रही, बहुत दिन तक रखबो संगवारी हो। संगवारी हो, खाना हवा बन गे हवय, देख सकत हव कितना अच्छा कलर हवा आए हवय। मैं ह खुशी के पापा बर निकालत हव खाना, अउ एती नारियल के चटनी बनाए हवं। खुशी के पापा मंदिर से लारिस नारियल, तेन ह रहिस हवय त, अउ ए हवय बंधा, आप मन ला कुछ अलग भी लगत होही, काहे के हवा सूखा वाले बंधा ए, सुखो के रखे रहे, वही बंधा ल बनाए हव। खुशी के पापा ह आत हवय खाना खाए बर नीचे। का करत लाडो? देख, आई तीरा कैसे धोवा तेला। खा डार भात तू। नहीं खाए आज? त का खाए आज? हैं? मुर्राई खाए आज? भात तो नहीं खाए आज? हाँ, आजा, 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 आजा। आजा अब, आजा अब, आजा अब। का करत रहे लाडो? ए? बाल्टी म करे कहे दे दाए भरे बाल्टी म। देखो, लग के आइस हे। हाँ रे, पूरा चूल्हा ल खान दिए, देखा था। वही म खाने हज का रे? वही गिलास म खाने हज? दादा। गंदा है। खाना चूल्हा तो नहीं गंदा है। हाँ। गंदा साफ करत, मांजत रहे का लाडो? मांजत रहे? भाई के हो गे, चल, साफ हो गे। कति ले पोछत हच? चल, पर हाथ धोबे, चल। संगवारी हो, देख सकत हव, सांप अभी भी नइ गए हवय अउ मैं ह पानी छींचत रहे हवं, लेकिन मैं कहेंव ठंड के समय ज्यादा पड़ जाही त दिक्कत होही ओला कहिके नइ छींचे हवं। ओह कुछ खाए संगवारी हो, एकर वजह से नइ भाग सकत। देख सकत हव आप मन, ओकर पेट ह फूले हवय।